शालू, तू जिद बांध रही है बेटा, हांसी में खांसी हो जाएगा, आ जा ने नीचे। जिद मैं ना बांध रही माँ, जिद तो तू और बाबू बांध रहे हो। जब मैंने कह दी, मन्ने इस आदमी के लिए ब्याह कोन्या करना। ए बेटी, ए तू पागल सै के? ए स्याणी हो री है, बाळक कोन्या रह री बेटी। हाथ जोड़ूं सूं, तळै उतर आ, आ जा। बाबू, आज फैसला होकर रहेगा। आज का तो तू मेरी जिद मानेगा और ना तो मैं आड़े कूद के मरूंगी। यो के तमाशा बना रख्या अंकल जी? घरां बुला के तमने तो बेइज्जती आले काम करवा दिए। अरे पहली भी पूछ सको थे बाळक तै, ब्याह करणा चाहवै कि ना करणा चाहवै, बुलाण की क्या जरूरत थी? बेटा, शांत हो जा तू, हम बात करण लाग रहे हैं ना, अर या मान जाएगी। बाबू, थारी या फालतू की बहस बंद कर दो, इतना टाइम ना है मेरे धोरै। या तो मेरी बात मान ले, ना तो मेरा मरी का मुंह देखेगा इब तू। बेटी, इसा काम ना करिए ना बेटी, चोट लाग जाया करे। आजा, नीचे आजा। हाँ। हाथ जोड़ूं, आजा। ये अपणे कसमे वादे बंद करके ना, अरे मन्ने नू बता दो बात के है। अरे कौन सा बाळक मरया करे? इसी कोई भी बात कोन्या सै बेटा, यो टाइम नहीं सै ये बात करण का, स्याणी, रोक के नहीं। बात क्यों ना है? किमे बात है, जब मैं मरण चढ़ रही है ना, अपने ब्याह वाले दिन कौन चढ़ जा। बेटी! के सोचा था ना यो शालू। अरे वो तो म्हारे कर्म बढ़िया थे, किसे का लिया दिया आगे आ गया जो तू बच गई। वो तो नीचे रेत था। पागल है के तू, म्हारे कहना तो देखती, इतनी जिद अच्छी थोड़ा ना होया करे। एक बात बता ना माँ, तू मन्ने इस आदमी के ब्याहणा चाह रही है, जिसने मैं ना पसंद करती, ना मेरे मन का। अरे उस गेली ब्याह करके तो रोज थोड़ा थोड़ा मरण तै अच्छा है मैं एकदम ही मर जाती। मेरे कहना देख। अरे पागल, तेरे बाप ने जो फैसला लिया है, कुछ तो सोच समझ कर लिया होगा। तेरा उसने नहीं दिखता कि मेरी बेटी कड़ै खुशी रहेगी? जरूरी ना होता माँ, अक बड्डे जो फैसला ले लें वो सही हो। क्यों उनतै गलती ना हो सकती? तम भी तो इंसान ए हो, भगवान तो ना होने तम। मन्ने मान ली, बड्डे तै भी गलती हो जाया करे, पर कोई फैसला लिया है तेरे ती, तो तेरे अच्छे ती लिया है बेटा। हम तेरे बारे में गलत नहीं सोच सकते, पर तू बेरा ना के सोच रही है। क्यों? ना माँ, मन्ने कोना चाहिए इसी अच्छाई जो मन्ने थारे ती बता दी। अब मेरा फ्यूचर एक उसे छोरे गेल है, या तो मेरी बात मान लो, ना मैं जिंदगी भर नू ही रह जाऊंगी, पर ब्याह ना करूं। तू भी जिद्दी, हाँ, तेरा बाप भी जिद्दी। तू एक काम कर, ठीक सै, जब तन्ने उस छोरे गेल ब्याह करणा है, तो फिर मैं तेरे बाप ने मना लूंगी, कोशिश करूंगी वो मान जा, पर तू आगे तै ये कदम मत ठाइए। अरे तू मेरे बारे में सोच, मैं माँ हूँ, तू माँ ना बणी है, अर बण जाओगी ना, जब तन्ने बेरा लागे कि औलाद का दर्द के होया करे। ठीक है, मैं थारी सारी बात मान लूंगी, बस तम मेरे एक फैसला मान लो। मैं कहूँ ना, मैं कोशिश करूंगी। कमर में दर्द हो माँ। तू लेट जा, थोड़ी आगे नै हो। मैं तेरे दवाई ले आऊँ, अभी तू आराम कर ले, ठीक है? आराम कर। स्याणा, इसकी जिद मान ले तू। जड़ै इसका जी करे उड़ै तू इसने ब्याह दे, ना तो आगे फिर हमने ये दिन देखणे पड़ गए तो। अरे एक छोरी है अपणे धोरै। अरे एक छोरी है तो कुएं में धक्का दे दूं उसने, अपणे हाथां तै उसका जीवन बर्बाद कर दूं? मैं बर्बाद करण की थोड़ा ना कहूँ हूँ, मैं तो तेरे तै न्यू कहूँ हूँ कि जिस जिद पे अड़ रही है उसकी जिद पूरी कर दे तू। अंगारयां तै भरी सड़क के ऊपर चालण की जिद कर बैठी है तेरी छोरी, मैं उसने क्यूकर इजाजत दे दूं? अर मत भूल, हम एक स्कूल के मालिक हाँ, एक एम्पायर ने चलावां हाँ, समाज में मेरा नाम सै, दुनिया जाणे है मन्ने। नाम है, मन्ने मान ली। अरे या छोरी पड़ के न मर जाती जबर। अरे एक छोरी है अपणे धोरै, हम उसका भविष्य हमने देखणा है ना, वा उसकी खुशी उस छोरे में है, तो फिर तन्ने क्यों दिक्कत हो रही है? इसने या गलती करी है, ऊपर तै कूदी है, लेकिन मैं अपणे हाथां तै या दूसरी गलती कोन्या करूं अक इसका ब्याह मैं उस छोरे की गेल्या करा दूं। आखिर सै के उस छोरे में? खानदान का बेरा ना, माँ बाप का बेरा ना, काम धंधा वो करता ना, मन्ने के बेरा, के जाणू मैं उसके बारे में, के खुआओगा मेरी बेटी ने वो? तू एक बात सोच कर देख, जब अपणी छोरी किसे ने पाण ती इतनी जिद करे तो कुछ तो अच्छाई होगी उसमें, कुछ तो गुण होंगे। उम्र देख उसकी, अर फिर उम्र देख मेरी। तजर्बा बोले है मेरा, जाणू हूँ दुनियादारी नै। उसने जिद कर ली तो हर एक चीज पूरी कर दूंगा के मैं? कोई खिलौना कोन्या मांग्या। उसके जीवन का सौदा है यो, और इस सौदे नै मैं बहुत सोच समझ के करूंगा। इतनी जिद अच्छी ना होया करती स्याणा, समझा? अरे आजकल के बालक पढ़े लिखे हैं, वो अपनी जिंदगी के फैसले ले सके हैं, उन्नै भी बेरा है के अच्छा है अर के बुरा है। अपनी बेटी के प्यार में तू इतनी आंधी हो चुकी है कि उसकी बर्बादी और आबादी कुछ भी दिखाई नहीं दे रहा तन्नै। फर्क समझ ले, अच्छाई में और बुराई में के फर्क होया करे, कती भूल गई तू। तन्नै न्यू नहीं बेरा दुनियादारी कितनी खराब सै। अरे वो ना कमावैगा, ना खावैगा, तड़के नै के बेरा के कांड करके रच के बैठ जा, के बेरा किस बुरे धंधे में हाथ दे ले, के बेरा सारी उम्र जेल में पड़्या रहे, के बेरा कोए उसनै जी तै मार दे, म्हारी छोरी सारी उम्र नरक भोगेगी के? इसतै बढ़िया। नरक अर स्वर्ग सारा सब किमे आड़ै है, उसकी जिंदगी के गेल्ला है। तू इस बात नै क्यों ना समझता? तू किसे और तै उसका ब्याह करण लाग रहा है। म्हारी छोरी उड़ै खुश रहोगी के? वा तो उसनै नरक का समझेगी। स्वर्ग कोन्या वो उसती, और स्वर्ग आगली तो उसमें देख रही है, उस छोरे में। तू रुक जा, मैं अपने आप देख लूंगा सारी बातां नै। सब तै पहले म्हारे सर के ऊपर एक काम सै जो लटक्या दिखाई दे है मन्नै, और वो है रिश्तेदारां को टालना। ये क्यूकर तो आड़े तै चालते करने हैं, क्यूकर ये तीनों आड़े तै सरकाने हैं, उनतै भी कोई बात बोलनी पड़ेगी। जब जाएंगे वे, जिम्मेदारी है हमारी, जवाब देना पड़ेगा। तू देगी, मन्नै देना सै यो। फिर जवाब देणा तो दे, पर हाथ जोड़ू हूँ, अपनी छोरी नै एक जिद करी है, कुछ भी लगा ले चाहे, उसका ब्याह उस छोरे गेल्या कर दे। बात सुन, तेरी या बात मान ल्यूँ हूँ मैं, मैं इस ब्याह नै टाल द्यूँ सूं, लेकिन वो वादा मैं तेरे आगे करूँ सूं, मैं उस छोरे की असलियत और सच्चाई थारे स्यामी मिल ल्या करूंगा, ताकि तेरी आँख खुल जा, तन्नै न्यू बेरा पड़ जा कि मैं आज के दिन सही था, तू और तेरी बेटी गलत थी। कोई बात ना, वो तो टाइम बतावैगा। इब चल, रिश्तेदारां तै बात कर ले। क्यां की बाट देखण लाग रही है माँ? चाल ले ना अपने घर नै, और बेइज्जती करवाणी है के? ए बेटी, चालांगे। एक बार थोड़े बोल बतला तो ल्यां, बेरा तो पाटै इनका, ठा तो पावै। के रह गया बोलण बतलाण नै माँ, न्यू तो बता दे। अर जिस छोरी का शुरू आले दिन बेरा लाग जा अक छोटी सी जिद के कारण वा मरण चाल पड़ी, तो आगे वा पार गेर देगी? कोनी गेरै। उस छोटी सी जिद का ही तो बेरा पाड़ना सै, अक वा सै के। जब माँ अपने लेके कोनी जाणी तो जिद का के करेगी माँ, पूछ कर नै तू। इसी कोई जिद ना है, कोई इसी बात ना है जी। बस बालक सै, थोड़ा जिद कर बैठी। आप तो समझो, आप तो बड़े हो। क्यां की जिद जी? मैं तो ये जोड़ू हूँ हाथ, मन्नै कोनी करणा यो ब्याह। हाँ। हमनै जाण द्यो, इजाजत द्यो, हम सुख शांति तै रह लेंगे अपने घर में। बेटा, हमनै के बेरा था भाई, टाइम इस बड़ जाण लाग रहा है। मैं आपनै एक बात बताऊं, मन्नै इसा लागे है अक वो बान वान बैठे पाछे बालक नै घर के भीतर रहना चाहिए, या एक दो बार बाहर चली गई, कितै पां पंजा आ गया होगा, कोई ओपरी पराई की शिकायत। बेटा, मन्नै तो फेर तो हम कती कोनी लेके जावां जी। या ओपरी पराई उड़ै जाके सह देगी, हमनै जब थारे घर में तमाशे दिखा दिए तो। जी, वाए तो बात हम कहण आए हैं, अक किमे दिक्कत हो रही है छोरी के म्हारी के, और बस हम थोड़ा मोहलत मांगां हां। मेरी बात सुनो जी, इतनी तो हम भी समझां हां, आप इतने बड़े स्कूल के मालिक सो, पढ़े लिखे हो, इन बातां पे विश्वास करोगे तुम? अरे एक बात बताओ, काल नै या घटना म्हारै जाके हो जा रे, तम तो जेल करा दे म्हारी। मैं आपकी ये बात समझूं, लेकिन जब तो मैं न्यू कहण लाग रहा हूँ, मन्नै थोड़ा टाइम चाहिए ताकि मन्नै न्यू तसल्ली हो जा, म्हारा बालक ठीक सै, ताकि आपनै कोई दिक्कत ना हो। और मैं तो हाथ जोड़ के कहूँ सूं, बेटी, इसमें थारी भी लाज रह जाएगी और मेरी भी लाज रह जाएगी। म्हारी लाज तो घणी ए रह ली, इसने जो तमाशे दिखाए हैं ना, वे ठेकरां में खिंडी हैं। माँ, तू चाल आड़े तै खड़ी होकर ना, कोनी रहना अर ना लेके जाणी या। ना, तू भी इनके खानदान की बहू सै, तन्नै भी देख बेटी, ये बात खानदान की बहू सूं, पर मन्नै थारे छोरी की ढाला है ना, न्यू तमाशे कोनी दिखाए, अक मैं मरण खातर चढ़ गई। सुथरी ढाला ब्याह के ल्याए थे मन्नै। बेटी, ये खेल तमाशे दिखावै सै, तो आगे म्हारी तो इतनी गुंजाइश कोनी, अक इसनै ठाई हांडांगे। ना, ऐसा कुछ ना हो, भगवान ऐसा क्यों करेगा? जब हम बैठे, आप बैठे, इन बालकां के सर पर हम बड्डे, सारी बातां नै संगवावां, संभालांगे। अर रही बात ब्याह की, अर तो थोड़ा 5-7 महीने का बीच में टाइम आ जाएगा ना, तो सारे काम सोले हो जाएंगे। अर नहीं तो सारी तैयारी हो रही सै समाज में, गाम, देखो हमनै भी जाणा सै। हाँ जी, आप अपने बारे में नहीं तो कम से कम म्हारी इज्जत के बारे में किमे सोच लो। कोई ना जी, के बेरा तम थारी जगह ठीक हो, लेकिन मन्नै तो सै ना, यो छोरा भळोणा बहुत मुश्किल सै। पहले तो भळो चोपड़ो कियो, मना लिया था, ये तो ब्याह नै नाटै था। बता दियो जो थारा जी करे वो। चलो जी। माँ, तन्नै कह ली ना अपनी, कि मेरे ऊपर छोड़ दे अर घर नै चाल, इस बारे में मन्नै कोई बात ना करनी। देखो जी, शर्मिंदा तो हम भी घणे हो रहे हैं कि आए हुए मेहमानां गेल्या यो हरकत हुई है, पर जी यो वादा है म्हारा कि अगले साए में यो नेक टेला कर देंगे। ठीक सै जी, बता दियो तुम। अर हम चालां हां, एक मौका तो दे द्यां साले। बड़ी मेहरबानी जी, भगवान भला करे। के बात कपिल, रोज एतवार आले दिन उरे घूमण लिए आओ है? पर के दिक्कत सै, घर नै ठाली ना पड़े थे? तो ठाली पड़े, रोज उरे ले आवा संडे आले दिन हमने। और जगह है कोनी। अरे बढ़िया, नू बता, अरे ताऊ तो ठंडी हवा लागे है, के दिक्कत है? अरे बैठांगे आराम तै बात करांगे। ठंडी हवा तो लागे यार, मेरा स्कूल में आण नै 1% भी जी ना करता। इसा के कर दिया स्कूल नै भाई? प्रिंसिपल है ना, मेरे बाप कै तो रुपये मांगे और मेरे इतने ताने दे, मन्नै दुश्मन दिखाई दे यो। अर मेरे गेले भी न्यू करी इसने, मेरा 10वीं का सेंटर आया ना, हालण भी कोन दिया, नकल तो दूर की बात सै। अरे तम डट जाओ, मैं न्यू कहूँ, कुछ बड़ा प्लान चल रहा है मेरे दिमाग में। तो बताओ, जब बेरा पाटा हमने। ये स्कूल अपना होणा है, न्यू मान लो। आपां मालिक बणांगे स्कूल के। ठीक है? मालिक, राजीव कह दे उन्हें। हाँ। बनाओगा मालिक तन्ने। राजीव कहन दे हो, चाहे कुछ भी कहन दे हो, ठीक है? मेरा नाम भी कपिल सै। अर या चीज नहीं करके दिखा दी ना। ठीक सै भाई, म्हारे खातर तो और अच्छी बात सही है। मेरा +2 का सेंटर आ गया, मैं पास हो जाऊंगा। मेरा भी +2 का सेंटर नहीं, तेरे बालक बच्चे और तेरे भाई फ्री पढ़ेंगे अड़े। चलो सही है, फिर बता दो कुकर के और। अरे राजीव वाली छोरी नहीं है क्या? हाँ। सालू। मैं प्यार करूँ उससे और ब्याह करेगी अपने घर में। बताई भी कोनी थे, मैं पूछूं था जब। तो तू कर, भाभी कर, कदे एकला सपने ले रहा हो। अच्छा यार, किसी बात करे भाई, प्यार करे, मेरे तो बहुत घणी पागल हो रही है। अच्छी बात है, तो कर ले घणी पागल हो रही है। सुने, फिर यो मैटर कद चालू है, नू तो बताई बे। अरे, हो गया, साल एक हो गया। अरे, तो बताई कोनी, मैं पूछूं था जब इसने। अरे, यो भाई, हम क्या वो दिखे, वो राजीव वाली, वो एमडी मास्टर वाली कुर्सी, राजीव, इस पे आपां बैठांगे, सीधी बात यार, नू ऐश करेंगे। ले, मेरी बात सुने, टेम पे ने बताई कोनी, जब अपने पेपर दे, अरे इब नू कह दे। और क्या, थोड़े ठीक नंबर आ जाए, हाँ। अरे, तुमने बेरा है। चल कोई नहीं, भी +2 में बात बन जाएगी अपनी तो। मैं उस टाइम पक्की कोनी हुई थी, पक्की होगी, मन्ने नू हो गया, अगली ब्याह करेगी फिर तो। भाई, हमने तो किमे कोनी उरे पढ़ाणा में लगा लिए, म्हारा काम चल जा, खर्चा निकल जाएगा। तन्ने तो पीटी लाऊंगा, पर थोड़ा रंग साफ कर ले, और की बात कोनी, है ना? इस तक रंग साफ कर ले थोड़ा, और की बात। मन्ने तो हंसी आवा, सेट कर गया छोरी ने। अरे। बिना बताए। और वो प्रिंसिपल की छोरी यार। सही कहा है। बड़ी बात है। सुना है? हाँ। सालू कित जा रही है? सालू तो तड़के ही जा ली थी और बता के तो ना गई कि मैं शॉपिंग शापिंग करने चली गई होगी। के बात है, बूझा नहीं करे, घर तै कोई माणस लिकड़े, अरे तो बड़े बूढ़ा फर्ज हो है ना, भाई बालकां तै बूझे, कित जा है, कोड बा आवेगा, के करण जा सै। मैं बस वो लत्ते धोण लाग रही थी और वा लिकड़ गई होगी, मेरे भी पूछने ध्यान कोना रही। गलती हो गई। बढ़िया इज्जत पर साबण फेरेगी तू किसे दिन ये लत्ते धोण के चक्कर में, ये छोरी का ध्यान नहीं रख सकती। फिर काम भी ना करूं के? हैं? अरे ना पूछनी, तू तो नू कहता ये सारी जिम्मेदारी मेरे ऊपर छोड़ दे, मैं तो तेरे ऊपर छोड़ दी। तू कहता मैं संभाल लूंगा सब के मैं। घर में 24 घंटे रहूं, 24 घंटे घर में रहूं के? फिर मैं के ठाली उसके ऊपर निगाह रखूं के? वो कड़े जावे, के करे, के ना करे, लिकड़ गई कोई बात कोनी। हमेशा गलत नहीं सोचा करते सारी बात। शॉपिंग करने जा रही है, कितना शॉपिंग करना जा रही होगी? जा रही होगी उससे ते फिटण खातर, उससे ते मिलण खातर जा रही होगी पक्का। इब मन्ने के बेरा कित जा रही है, कित ना जा रही है। और देख जाते जाते तो मैं पूछ लेती, अक तू कित जा है? हाँ, तन्ने के बेरा और के जरूरत सै बेरा पाड़न की, सारे काम आप हो जाएंगे। मशीन के चौगरदे सात फेरे लेने के चक्कर में रही रही है। मशीन के फेरे ना लेऊं थी, काम करूं थी। और जब काम ना करूं ना, ठाली बैठेगी, तन्ने वो ठाली बैठेगी भी सोहण कोना होवे। तू तो 24 घंटे मेरे ऊपर निगरानी रखे है। और तू के करे सब दिन, कितनी रोटी खा है, कितने तू लत्ते धोवे है। निगरानी राखण का काम सै मेरा, पर तेरे ऊपर ना रखता। तो छोरी पे भी रख लेता। तो बाहर राखूं सूं, सारी बातां का भेद पाड़ के आया सूं। उसके बाप ने भी जान गया हूं मैं। उसका बाप भी को घणे है अच्छे माणसां में गिनती ना हो उसकी। निरी दारू पीवे है, निरा कर्जा सिर हो रहा सै। अरे छोरा किमे करता कोन्या, सत्यानाश हो गया कति। इज्जत का समझ में नहीं आ रही, करूँ तो करूँ के, या छोरी इसी जगह जा फंसी है। इसका मतलब तो अपनी छोरी तो फंस गई गलत जगह पे। फिर स्याणा तू कोई तरकीब काढ ना, तू क्यों तो कह था, मैं सोचूं हूँ, मैं नू करूंगा, नू करूंगा, कुछ भी ना, तेरे तो राज भी कुछ भी कोना दिमाग में, मन्ने के करना छोरी की अगत्ती। सालू का बाप जीवण लाग रहा सही बे। मन्ने कद कह दी तू मर लिया? तो मैं अपने आप काढूंगा मेरी बेटी ने इस दलदल तै बाहर। मन्ने बेरा है करना के है। और रही बात इस छोरे की, इसकी गेल्या तो मैं वा कार करूंगा जो आज तक कदे किसी ने किसी गेल नहीं करी हो। तन्ने जो करना है जल्दी कर, और अपनी छोरी ने उस दलदल में तै काढ ले। वो मेरे ऊपर छोड़ दे तू, तू सिर्फ थोड़ा हबत्ती ध्यान दे लिया कर घर भीतर, या छोरी कित जावे कित आवे है, बता दी। और मैं एक बार बाहर नहीं जाया हूँ, सौरभ के बाबू धोरै पैसे लेने, आज का करार सै, आया मैं आधे घंटे में। उस बाइक में हवा कोना थी, उसने देख लियो एक बार। अरे सौरभ। नमस्कार मास्टर जी। अरे हाँ। अरे। बताओ। तेरा बाप कित जा रहा है, पहला तो मन्ने न्यू बता। मेरा बाप तो खेत कानी जा रहा है, किस ढाल गरम हो रहे हो फिर? अरे खेत कानी गया, मेरे घर ने नहीं आ सका था, पैसे नहीं देने तमने? दे दें फिर पीसे, के खा के भाज जां, गाम में रवां हां। देंगे, देने पड़ेंगे। हलक में हाथ दे के खींच ल्याऊंगा ना तो सदा ब्याज, समझ गया? अरे तेरे बाप ने कह दिए, एक हफ्ते के भीतर रुपये दे देगा, नहीं तो जाणे वो मन्ने अच्छी तरियां। मास्टर जी, इतने रुपये भी कोनी जितने ताने दे दिए। फिर दे दे ना, इतने थोड़े लागे हैं तो। जब जरूरत हो, जब तक आ जाओ, गोडे टेक दो, हाथ जोड़ लो, राल गेरण लाग जाओ कुत्ते की तरियां, दे दे रुपये, हाय रुपये मर गए। और जब देण का टाइम आवे, लुकते हांडो, तेरा बाप मुंह लकोंदा हांडे, शर्म नहीं आंदी उसने? मुंह कौन सा लको लिया, इब गेहूं कट के सारे रुपये दे देंगे। और किसे धोरै हो तो मांग लिया करे गरीब माणस। अच्छा, फिर उल्टे नहीं देने होते, घणा बड़ा पेट लाग रहा है थारे। चाहो के हो, धर्म खाता खोल राख्या है मन्ने, दूं अर भूल जाऊं, दूं अर भूल जाऊं। फिर? सारी कलम याद सै, एक एक चीज नोट कर राखी सै। फिर इब करार ना आया है, करार पा के दंगा लिए इतना। मात्र एक दूं करार है, आया करार है। अक एक और करारा दूं, जब आओगा करार। हाथ ना ठाओ मास्टर जी, रुपये तो ले राखे हैं, किमे इज्जत ना बेच राखी, और हाथ मेरा भी उठ सके है, बस बड्डां कानी डाट राख्या है। मैं भी थोड़ा न्यू ए शर्म कर रहा हूँ, अक तू मेरे स्कूल में पढ़ रहा है, तब जाकर तेरे बाप ती मन्ने पैसे दे दिए थे दया करके, लेकिन भूलूं कोन्या, लेके मानूंगा एक एक पैसा, याद राखियो तम। मेरे बाप पर गलती या होगी जो थारे स्कूल में पढ़ा दिया, जब तै तो आज डले में डला हो रहा हूँ, जद आज लग कामयाब ना होया। अपणे लखणा ना होया, पढ़ाई लिखाई में दीदा तेरा चाल्या कोन्या, तेरी गेल गेल हांडांगे के, तेरे पेपर भी हम देवांगे के? ठीक होया है तेरी गेल्या, जब बर्बाद हो रहा है। तेरे बाप ने कह दिए, हफ्ते के भीतर पैसे दे जाएगा, नहीं तो दूसरा आऊंगा और बनवारी का दूसरा ही रूप दिखेगा फिर तुमने। दे दें रुपये तो। तू खामखा की चिंता कर रहा है, जब मैं कहण लाग रही, मेरा बाबू अपणे ब्याह नै राजी सै, बस थोड़ा टेम दे रहा है कि पीछे ब्याह भी वाली बात हुई है ना, ताकि पीछे छूट जा। मन्ने सारा बेरा है कि तेरे राजी ना हो रहे, बस तन्ने भळो रहे हैं वे, पर तेरे या बात समझ में कोनी आ रही। ओहो, अर थारे समझ में आ गई। मन्ने एक बात बताओ, मेरे तै झूठ बोल के बाबू ने के मिल जाएगा? और बाबू इसी बात क्यां तै करेगा? करण लाग रहा रे, मन्ने नू बता दे, एक बार भी मेरे घर ना आए हो, हैं? या मेरे तै नू कही हो, रिश्ता करांगे, ब्याह करांगे तेरा, कदे भी करी हो? असल बात तो या है, तेरे बाप नै पसंद ए कोनी। इसी कोई बात ना है, तू थोड़ा टाइम दे बाबू ने, घरां भी आओगे, रिश्ते की बात भी करेंगे। जब हाँ भर ली तो इसका मतलब है हाँ है, मेरा बाबू झूठ ना बोल्या करता। देख लिए, पाछे बात फिर जाओगे तुम भी। मैं तो ना फिरती ने, और मन्ने फिरना होता ना तो पहले ही फिर जाती। तेरे खातर तो मन्ने अपनी जान जोखिम में डाल ली थी, और क्या करूं? तू तो प्यार करे है, तेरे बाप ने भी समझा ले किसे ढाला, समझ जा तो। चल ठीक है, ये भी झूठ बोलते होंगे ना, महीना दो महीना मान जाएंगे। तो कम से कम इन बातां ने बताया तो मत कर, थोड़ा बहुत तो मन्ने समझण की कोशिश कर ने। मैं तो समझाने लाग रहा हूँ सालू, पर तू कोनी समझ रही। मैं तेरे तै बहुत प्यार करूँ, हर चीज तो समझनी पड़ेगी। कद समझेगी तू? तेरे खातर कितना कुछ करण लाग रहा हूँ मैं। अच्छा, तू करण लाग रहा है, मैं भी तो सुणूं, के के कर दिया मेरे खातर? हाँ, ये भी काम रह गया, एक एक बात गिनवाऊं मन्ने के करया के नहीं। घर का तो लड़न लाग रहा हूँ तेरे खातर। काल परसों भी रिश्ते आए थे, नाट गया साफ। तो रिश्ता करके देख, फिर बताऊं तन्ने। तो तू कर ले, तेरी बाट देखण लाग रहा हूँ मैं। इब घणा बक बक मत ना कर, तेरे धोरै जितनी खड़ी कै साल तो हो गए ब्याह के सपने देखते आपां ने, कद होगा ब्याह यो? तो हो जाएगा, टाइम पर आकर सारी चीज। टाइम हथेली पर सरसों मरी ना होया कर तेरे। काल ना, तू देख लिए। ए माँ। हाँ बेटा। देखिए, डांगरां के तो ना नाटेंगे, उड़ै नै बंधेगी गां तो। माए। हाँ। तेरे ते एक बात करनी थी। बोल। वो मेरी माँ का फोन आ रहा था, अर नू कहवै सै, छोरी सै, थम थारे देवर का रिश्ता कर लियो। तो मन्ने कही तो है, मैं कहा मैं एक बार घर में बात कर ल्यूं। सुथरी है छोरी भी। अरे इसकी उसकी भाभी सुथरी है। अरे जब अगला जुबान दे गया रे, उसका के? कौन सी जुबान है? बेटी। जब ये घर नै जाए नै बेइज्जती कर सके हैं, तमाशे दिखा सके, ड्रामे कर सके हैं, तो कौन सी जुबान? वहां काल नै जावांगे उड़ै, फिर जाके ये काम कर दिए तो और? लुगाई पताई की बात नहीं होया करे, ये मर्द माणसां की होया करे। मैं भी उनका आगे कह के आ रहा हूँ, ठीक है? बेटी, बात देनी पड़या करे। ये बाबा उन्नै न्यू कह के आए सां, अगले थोड़ा सा टेम, उन्नै टेम मांग्या था, आपां नै उनका टेम दे दिया, तो बाट तो देखनी चाहिए ना। मान ले काल नै उनकी वा छोरी ठीक होगी हो, और अपणा बड्डा ने रिश्ते कर रखे हैं, तो मोड़ी जा सके, छोटी बात कोनी बेटी रिश्ते। और जब काल नै ना भी ठीक होई तो और फिर के करेगी? फिर नहीं आओगी बेबे सा मुंह लेकर ने? वो आगे की बात सै भाभी, तू एक बात देख। के बात है? अरे सारी रिश्तेदारी में बेरा पड़ रहा है, कार्ड ती छप रहे हैं, सब किमे हो रहा है। रीब टाला मटोली होगी तो बेइज्जती उनकी कोनी, बेइज्जती अपनी भी है। तो के बात होगी? जो तारीख धर रखी है, उस पे ब्याह कर देंगे। बातां तै ब्याह ना होया करे भाभी, इसा के कोई खेल सै? तन्नै तो माड़ी ए ला दी अपनी जबान, ब्याह कर ल्यो। अरे तड़कै नै जवाब देणा मुश्किल हो जाएगा हमनै। अर तेरी माँ नै कह दे फोन करके, न्यू कह तू तगाजा ना करे, घणी चिंता ना करे। बात लेणी देणी हो सै ना, वो पूरी करणी पड़्या करै सै। अगले का जवाब आया बिना तेरी माँ का कहणा कुकर मान ल्यां। बढ़िया सै, थमनै गाड़णे हैं झंडे, ठीक सै। अर मनमाना अगली खसम बणा रही हो पहला ए, न्यू टाल मटोल करते हो, जै म्हारे चढ़ी हो मरण खातर, अक म्हारी बात पूरी हो जाएगी। डट जा, उन बातां का किमे ना बेरा नै, खामखा के अंदाजे नहीं लाया करै। अंदाजा ना छोड़ देवर, मैं न्यू कहूँ, इसी सुथरी छोरी है अर कती न्यू घर बसावेगी, उसकी ढाळा कोनी आई गई। तो उसका के भरोसा है, जो तू ब्याह के ल्याओगी, वो बसा लेगी? मन्नै बसा राख्या रे, जब मैं मेरे कुणबे की छोरी निकालण लाग रही माँ। थ्यावस राख, बता देंगे, दे देंगे तेरी माँ नै भी जवाब। काम सै ना वो कर लियो इब्बे। मैं तो मेरा काम करण नै लाग रही हूँ, पर मन्नै तो न्यू दिखै है अक इस घर में है ना, ये इसी छोरी लेके आणी है तन्नै इसके खातर, अक जो इसकी जिंदगी नै बर्बाद कर दे। नहीं तो वा जो हांडै है ना किसे और छोरे नै खसम बणाए अर पाटैगा यो पर्चा भी थारे आगै, आँख खोले राखियो अपणी। ए, यो मेरा बेटा सै, कुआं में कोनी गेरूं मैं इसनै। के हो रहा है माँ इसका? क्यों खामखा दंगा ली जा सारी? जिब्बे तो कह्या करै बेटा, लुगाई की बुद्धि पाछै मत हो सै। इसकी माँ नै अब कह दी, या मानगी, या ले भड़केगी, और के काम सै? ये घर बसा रही हूँ, या न्यू आके बैठै तेरे धोरै, बोलै है, घर बसाण के लक्षण है? इसी या ल्या देगी मेरे भी। मैं तो सही बताऊं, धाप रहा हूँ ना, मन्नै उसके गैल करणा और ना या ल्याओगी उसके गैल करणा, किमे करणी है ना, बात बूत कर ल्यो तम। अरे बेटा, जड़ै करम न्योत सै, उड़ै भगवान अपणा आप ए सब किमे कर दे सै। Our new कह्या करै, बाट तो देखणी चाहिए बेटा, रिश्तेदार सै। आखिर ये मान ले तोड़म टूटम आपां ए क्यों कर लिया, जिब अगले नै टेम मांगी राख्या सै तो। टेम की बात ठीक है, मन्नै तो बुझा ताईं जिब कर ली, फोन भी मिला लिए, अर मन्नै तो शर्म भी आवै सै फोन मिलाण धोरै, के करूं? ठीक सै, तू गायां नै आड़ै बांध दे बेटा ल्याके, गर्मी होगी। हे परमात्मा। बाबू। हाँ, बेटी। के बात, क्यूकर उदास बैठे हो? कुछ ना बेटी, हिसाब किताब देखूं था, किस पे के के लेणा है, वो पैसे लेणे हैं ना लोगां पे। फिर हजार बार कह राखी थारे तै, खुद इतनी भड़क क्यों उठाया करो? तम किसे नौकरी पे रख ल्यो। उस चीज की बेटी तू चिंता ना करे, मैं पैसे के मामले में किसे पे भरोसा नहीं करया करता। यो देख रेख सारा मैं अपने आप संभाल लूंगा। बाबू, ये पहलड़ी बात ना रह रही, इब तम बड्डे हो लिए हैं। उम्र के साथ आदमी की काम करण की क्षमता भी तो कम हो जाए है ना। हारी बीमारी की थारी देही न्यू होगी, इतनी भड़क ठाई राखो। बेटी, मन्नै के एक भड़क सै, मन्नै गैल गैल तेरी भी तो चिंता रह सै। मेरी चिंता? वा कौन सी? बेटी, ब्याहनी नहीं तू? बाबू, हो जाएगा ब्याह भी, तू घुमा फिरा के इस बात पे क्यां तै आ जाया करो? के चाहो हो, दो घड़ी थारे धोरै बैठणा बंद कर दूं के? बेटी, तू बैठणा बंद कर देगी तो मेरा जी क्यूकर लागेगा? हो ले, देखिए माँ, फेर शुरू हो गए उन्हें बातां लेके। क्यां तै छोरी नै दुखी करया करो आप? ये भी अब हम इसकी मानण लाग रही है, हमारी मानण लाग रही है। इब के बात तो इसी कर दी इसने जो ये फेर सिर पर चढ़ गई? कुछ ना कही इसने, मैं तो सिर्फ अपने मन की बताऊं हूँ बेटी, मैं न्यू कहूँ। इनका तो एक ए सपना माँ, मन्नै तावड़ी ही टोर दी। फिर एकले बेरा नी के करेंगे हम। म्हारा जी क्यूकर लागेगा? तू तो बेरा ना उठते बैठते, उठते बैठते न्यू करे जागा, छोरी नै घाल दूं, छोरी नै फेरा तले दे दूं, न्यू कर दूं, न्यू कर दूं। अरे तो बेटी पराया धन हो है, या परणानी पड़या करे, जिसकी अमानत सै उसके घर पहुंचानी पड़या करे। देख लिया माँ, सुन ली बाबू की बात, इब मैं होगी बिराणा धन। अरे इब ये मन्नै टोरेंगे इस घर तै, इनकी कुछ ना लागती। बेटा, हम बात ना तो वही बात सै, कितनी टाल ल्यां, पर हकीकत तो या ए सै, जाणा तो सै तन्नै छोड़ के म्हारै। हाँ बेटी, अरे यो थोड़ा है ना घर तै बाहर जाणा, यो थोड़ा कम कर दे, जरूरी हो तै लिकड़े घर तै बाहर, ठीक सै ना? क्यों बाबू, या पाबंदी तन्नै पहले तो कदे ना लगाई, अर मेरा ब्याह तै मेरा बाहर जाणा का के लेणा देणा है? इब घर में बंद क्यूकर रहूंगी मैं 24 घंटे? कई बार मन करे बाजार में भी जाणा पड़ जा और काम भी जाणा पड़ जा। हाँ, तो और मैं तो सदा तै जांदी आई हूँ। हाँ, ठीक सै बेटी, मन्नै जब कति बेल थोड़ी घाली सै, मैं न्यू कहूँ बस थोड़ा देख के, समाज इसा ए सै, लोगां की नजर इसी ए सै, बात बढ़ते ये नजर आज बदले के बाबू, तू एक काम क्यों ना करता, करे दे तू मेरे ब्याह की बात, तू तो घुट के ना रह जा। देख, रुसा दी ना, रुसा दी ना। कोन्या रुसाऊं बेटी, मैं न्यू कहूँ सूं अक हम बेटी तेरे फैसले के आगे झुकण नै तैयार सां, हमनै सिर्फ तेरी खुशी चाहिए। अर जै तन्नै न्यू लागे है अक वो छोरा तन्नै राजी राख सके है, तो म्हारी तरफ से हाँ है, तड़के उसनै बुला ले। सच्ची बाबू? फिर मैं कर दूँ उनके धोरै फोन? हाँ, बुला ले। मैं न्यू सोच रही हूँ कि खोपड़ी में चाल के रहा है। पहला तो तू न्यू कहता, थोड़ा टाइम दे, न्यू करूँगा, न्यू करूँगा। अरे इब तन्नै हाँ भी भर दी उस बुलाण की। कर के रहा है? यो मेरा नहीं, यो बखत का ही फैसला है। जो कुछ होण लाग रहा है ना, ठीक होण लाग रहा है। होण तो ठीक लाग रहा है, पर किमे बता भी तो दे, मेरे ती भी तो बता दे किमे। ले, मैं नहीं बखत बताऊंगा, जा ले जा इस कप ने, बहुत बढ़िया चाय थी। बेटा, घर में आपके और कौन कौन है? घर में तो जी माँ है, बाबू है और मैं हूँ। हाँ, बहुत बढ़िया। अच्छा, पिताजी के काम करे हैं? जी, पिताजी तो जमींदारा करे है, 10 एक किल्ले अपने हैं और 20 एक में माल पे ले राखे हैं। अच्छा, अच्छा। बड़ा ही जमींदारा है बेटा फिर तो, है? हाँ जी, जमीन तै जुड़े हुए आदमी हैं। और न्यू सोचा है जमीन तै जुड़े रहा। आजकल इतनी मिलावट, पेस्टिसाइड, सौ चीज आवा है। ठीक कहो बेटा, और आदमी में घमंड नहीं होना चाहिए। आपकी बात तो लागे है मन्ने, बहुत सुथरे संस्कार सै आप में। आपके बड़ा ने बहुत अच्छी अच्छी बात सिखा रखी है। मेरा जी कोनी करता बेटा, घणी चाह सेज जा सै। और मैं तन्ने न्यू चाहूँ बेटा, जैसे म्हारा परिवार सै, उसा ए परिवार मिल जा, उसे बालक मिल जा, और बेटा सही संजोग बन गया। इब थम दोनों अपने ब्याह करके सुथरी तरिया रहो। हम तो सिर्फ न्यू चाहवां, थारे ती सदा अपना आशीर्वाद न्यू देते रहां। इब तो बैठे हैं आड़े, सारी बात बूझ लियो अपने दिल की, जो भी भीतर में हो। ठीक, कदे फिर पाछे न्यू सोचो कि हमने या बात ना बूझी। ना बूझ पीण खाण की भी पूछ लिए पे। शक्ल बता दिया करे बालक की। पीवा खाई तो के मना करते होगे? नशे में तो मन्ने लागे थारे घर में कोई भी नहीं होगा जो नशा वशा करता होगा। कोई सा काम नहीं, बीड़ी तक का भी। हाँ, बहुत बढ़िया। इसा ही होना चाहिए परिवार। आजकल नशा खराब कर दे है जवान बालक ने। और बहुत अच्छी बात सै बेटे, तेरे अंदर कोई भी इसी बात नहीं है। चाय पियो, ठंडी हो जाए फिर यार। चाय की गेले कोई बिस्किट नमकीन किमे तो ले आवे भागवान। रोटी खा के। फिर रोटी बना दूंगी, रोटी खा। माँ। हाँ। चलो। क्यों हो गया? चलो। बस दर्द उठ गया। चलो, क्यों, एक मिनट, क्यों हो गया? माँ। चाय तो पी है बस। डॉक्टर के ले चलो ना, ऐसे क्यों? बेटी, चल खड़ी हो, खड़ी हो। चल, खड़ी हो, खड़ी हो। खड़ी हो, चल डॉक्टर के, खड़ी हो, आराम से खड़ी हो। चल डॉक्टर के लेके चलूंगा। हाँ, के हो गया एकदम छोरी के? डॉक्टर साहब, बताओ ने, के दिक्कत आ रही है? चेकअप तो कर लिया, पर दारू दूरू पिया करे क्या? कमाल की बात करो हो डॉक्टर साहब, मेरी बेटी है, पढ़े सै, और सवाल पैदा नहीं होता इन चीजा का तो। वो तो जी तम देखो, क्योंकि इनकी तो दोनों किडनी फेल है, और आम इंसान की इस तरह हो ही नहीं सकती। जो दारू पीवे, नशा पता करे, उसका ही होया करे ये चीज। ना डॉक्टर साहब, इसा कुछ नहीं खाती पीती मेरी बेटी, पर इतनी सी उम्र में इतनी बड़ी बीमारी, कोई तो इलाज होगा इसका? इलाज है जी, किडनी चेंज करवानी पड़ेगी। तो चेंज करवानी, तो फिर चेंज करो, और कुछ भी हो, कितना ही पैसा लागे, मैं पानी की तरिया पैसा बहा दूंगा डॉक्टर साहब। इसमें रुपया की कोई बात नहीं होती, इसमें जब किडनी मैच करेगी, और किडनी सबसे पहले मिलनी चाहिए, डोनर कोई मिलेगा जब भी तो लगाऊंगा। तो कोई फिर बात ना, मैं अपनी दे दूंगी। आप नू दे नहीं सकते, पहले आपका ब्लड ग्रुप चेक होगा, अगर वो मैच होया उसके बाद आप दे पाओगे। हाँ, तो फिर ढील किस बात की है डॉक्टर साहब? हम खड़े हैं, चलो चेक करो हमारा ब्लड ग्रुप। चलो चेक करवाओ। सुंदर, लेके जा इनको। अच्छा। डॉक्टर साहब, आगे के जी, रिपोर्ट तो आ गई है और बहुत खुशी की बात है कि आपका परिवार में तो एक का ब्लड ग्रुप मैच हो गया। किसका डॉक्टर साहब? ये कपिल किसका नाम है? कपिल, ये है कपिल। तो इनका मैच हो गया है ब्लड ग्रुप, इनके साथ चेंज हो जाएगा, कोई दिक्कत नहीं। हाँ तो जी, आप तैयार रहियो, ऑपरेशन की तैयारी करूँ मैं, वहाँ आ जियो। ठीक है जी। यो तो अच्छी बात होगी। चलो। कपिल का मैच हो गया यो। बेटा, मैं हाथ जोड़ के आपका बहुत बहुत धन्यवाद करूँ सूं। आपने मेरी बेटी की जान बचा ली, नहीं तो जान ना बचाई जी, मेरे पै तो कोनी जी, मैं 20 साल का भी ना हुआ तो, मैच्योर भी ना हुआ तो अच्छी लड़ाई पे। तो बेटा फिर हमारा जब दोनों कुणब्यां का आपस में जब रिश्ता जुड़न जा रहा है तो एक दूसरे के प्रति जुड़ थोड़ी गया रिश्ता ही बे। और बात कर रहा है तू? तो आपकी किडनी जब मैच होने लग रही है, हमारी मजबूरी है, हमने आप तो मांगनी पड़ रही है। अगर हमारा ब्लड ग्रुप मिल जाता तो मैं दे देता किडनी, माँ दे देती इसकी। बेटा, हम तो कहूँ आए थे, फिर डॉक्टर साहब ने आपका ही तो नाम लिया है कि हम किसने ढूंढांगे, कोई मिले ना मिले। मैं इसने किडनी दे दूंगा और मेरे माँ बाप नू हांडेंगे ना, बुढ़ापा में सेवा करनी है उनकी, कुकर दे दूं। कुछ ना लागती के तेरी? मन्ना ना तेरे खातर मैं अपना सारा घर कुणबा ते लड़ी हूँ हमेशा। तो किडनी, मैं मर जाऊंगा फिर के बचेगा मेरे धोरै? मन्नै कोनी मतलब इस चीज ते। मारते कोन्या तने। अधमरा बराबर है वो चीज, मैं कोनी ना बेटा, एक किडनी ते भी आदमी जी सके है। मेरी बात सुन तू, जब मेरे कुछ होगा तो फिर? बेटा, हम हाथ जोड़ां, क्या होगा तेरे ना, ना, हाथ तो जोड़ने की जरूरत ना है। इसका मतलब तू मेरे ते प्यार करे ना था, झूठ था सब किमे। किसा प्यार है? मन्ने कोन चाहिए किमे इबे, अर जिंदा रहा ना और कर लूंगा प्यार तुम्हें। तन्ने इतने दिन झूठ मार राखी ना मैं, है ना? सब किमे झूठ था, तेरा प्यार, वो अपनापन, सब दिखावा था। सही कहा करता मेरा बाबू, अक बेटी तू गलत फैसला लेण लाग री है, कोई ना होंदा दूसरा अपना। पर मैं इनकी कदे ना सुनी, हमेशा तू ऊपर रख्या मन्ने, यो दिन देखण खातर के। इब हो गया भरोसा? मेरे पे कोई किडनी कोन दी जा, ठीक है, छोटी उम्र है, अपने अंग दान करता हांडूंगा मैं। यार तो साले संभाल दियो अपनी। शालू, शालू, तू आराम कर ले, लेट जा। कोन्या करणा माँ मन्ने आराम, बचे के गया ही, और भगवान ने सही सजा दिया है मेरे ते। मरण के लायक हूँ मैं, इस आदमी पे भरोसा कर रही थी कि मैं। इब आ गया सब किमे स्यामी। इस टाइम पे, इस पड़ाव पे आके, जब तन्ने नू देखण लाग रहा है, स्यामी मौत खड़ी है, जब तन्ने सच्चाई दिखी है, जब सब कुछ ठीक था, जब तेरे बाप के आंसू, तेरी माँ की हदायत, तन्ने कोई चीज नहीं दिखी, और जिसके ऊपर तन्ने भरोसा करा अपने माँ बाप ते बढ़ के, आज वो तेरे के ऊपर ठोकर मार के चला गया। क्यों? सिर्फ उसने अपनी जिंदगी प्यारी है, ना कि तू। और जिसकी खातर तू अपनी जान देवण चाली थी, आज उसका यो हक बणे था कि जिंदगी के इस मोड़ के ऊपर आकर तेरे हाथ ने न्यू छोड़ के चला जा, जणू वो तन्ने जाणता ही नहीं। प्यार, देख लिया ये प्यार तन्ने यो। बाबू, हो सके तो माफ कर दिए मन्ने, बहुत दुख दिए मन्ने तेरे ते, पर भगवान ने मेरे ते सजा दे दी। सजा तेरे ते नहीं दी बेटी, सजा ते तू बच गई। जो गलती तन्ने करी थी ना अनजाने में, उस गलती का बहुत महंगा भुगतान देना पड़ता, लेकिन भगवान ने तू बचा ली। इब के फायदा है बाबू, इब तो कुछ पलां की मेहमान हूँ मैं। कुछ नहीं हो रहा तेरे, तू ठीक सै। तू ठीक है। कोई किडनी खराब नहीं है तेरी, यो सिर्फ एक सोचा समझा प्लान था मेरा और तेरी माँ का। उसकी हकीकत स्यामी ल्याण थी। ध्यान बेरा लग गया। अर जे तेरा सच्चा प्यार होता ना वो। मेरे सच में दर्द है, मैं मजाक ना कर रही। बेटी, तेरा सच में दर्द है, मन्ने बेरा सै। डॉक्टर ते मेरी बात हो ली थी, मन्ने ही डॉक्टर तक कही थी, सारी कहानी बताई। जब इसने मेरे ते न्यू कही, अक इस बेटी के साथ यो प्लान खेला गया, और ये अपने आप लाइन पर आ जाएगी। इसने कुछ मेरे ते दवाई दी थी हल्के ही पेट में दर्द की, वा दवाई चा में, तन्ने याद सै तेरी माँ ने चा बना के प्याई थी, वा चा तन्ने पी थी, उससे कहो थोड़ा सा असर सै, घंटे एक में तेरा आराम आ जाएगा। बेटी, माफ करिए, यो सिर्फ तेरे ती रास्ते पे लाने का म्हारा एक तरीका था। इरादा गलत नहीं था, रास्ता गलत जरूर था। बस, चुप हो जा। हम तेरे बारे में गलत थोड़ा ना सोचेंगे, हैं? अच्छा ही तो सोचेंगे तेरा। चल, बस चुप। बेटा, ओढ़ाण पहली क्यूं सानी बेवस है, इब तो घाम सै, या बरसम जाएगी सूख ऊपर पर की। थोड़ी बार में कर दियो। अरे पाणी आ रहा, पाणी भी भर ल्यो। राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक सो? हाँ जी, ठीक है। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। ठीक ठाक आला तो तमने भी बेरा सै, हमने भी बेरा सै। आण तै पहले फोन तो कर दो रे, किमे तैयारी कर दो रे। कुछ करण की जरूरत नहीं बेटा, मैं तो न्यू चाहूँ, इब बस थारे ब्याह की तैयारी हो जा, इब सारी बात ठीक होगी सै, बेटी भी कति ठीक सै। या तो बहुत अच्छी बात जी, मन खुश हो गया बात सुन के ना, अक ले ठीक ठाक होगी। न्यू कहा करे सैं जी, होणी करड़ाई का कुछ ना बेरा पाटे, अर जब म्हारा है कि कल नै बीमार हो जा रे, तो भी तो हम देखा म्हारे। ना, मन्ने कति पूरी रिपोर्ट देखी है, डॉक्टर ती दिखाई है, और डॉक्टर न्यू कहे है, अक जी कोई बात नहीं, हल्का मोटा बुखार कदे आया होगा और कोई ज्यादा गर्म दवाई गोली ले ली होगी, उसके कारण ते एकदम ते इसके थोड़ा ऐसा दिमाग पर हावी हो गया होगा गुस्सा। न्यू बोला, इसी कोई बात नहीं सै, सारी जिंदगी इसी घटना दोबारा फेर नहीं होगी। आपकी छोरी बिल्कुल स्वस्थ है, 100%। ठीक सै जी, हाँ, बहुत बढ़िया सै। तो करो तैयारी, तुम भी करो, हम भी करां। ए माँ, ए वो भाई तेरा फोन करके पूछ लेना है, उन्हें छुट्टी कद मिलेगी, फिर उस हिसाब से कर लेंगे। हाँ, ठीक बात सै। ये बात तो थारी ठीक सै, पर अपनी छोरी तै फेर पूछ लियो एक बार, कदे वा फेर मरण भाज जाए, फेर जलूस कढवाओ म्हारा। ना बेटा, आगे तो जिंदगी में ऐसा काम कोई भी नहीं होगा। हम भी शर्मिंदा हाँ जो म्हारे घर नै वा घटना हुई, आगे शिकायत का मौका ना मिले थमने। देख ल्यो, अर ऊं भी माँ, थमने ही करणा है जो करणा है, मेरी तो कदे मानी कोनी। ये ठीक सै, तू बोल बाली रह। तम तैयारी, बात जाए तो जुट जाओ। हम भी बस न्यू समझ ल्यो, लाग गए सां तैयारी करण नै। ठीक है जी। हाँ। आपको तो ध्यान होगी, मैंने के कही थी पाछली बरिया, अगले साल पे कर देंगे। ये अगले साल आगे, अगले महीने की 15 तारीख देवउठनी ग्यारस का बहुत बढ़िया सा है। हो, बड़ी बहुत अच्छी बात है। अच्छा, चाह पाणी किमे बेटी? हाँ, बस जी, आ जाओ। पी राखी है, चाह पाणी, चालां ही हम। चालां, हाँ, ये म्हारे भी इतना तगाजा होगा, अभी बस तैयारियां में जुट जावां। खुशी तो खुशी होया करे जी। रोटी पाणी तो खा लिया। ना बेटा, बस।